नतिया के मतलब बाटे देख ली ता पहुंच वाली रोला ई मारम न टंगी कइले बाड़ू तू हां ई मारम न तारा के हां मार के आ तारा माई बाबू के तुरंत बोला लावत है नाटक कइले बाड़ू तू का कइले बन जी आ क्या कइले बन हां मारा तारा के ना कपड़ा खोल के विदा करवा दे तुरंत अबे जानते नहीं कुछ तू बहुत नाटक कइले बाड़ू नतिया के बेटा बिना गलती बचाई के मत का हो भैया का हो तू चुप रह का हो भैया तू मत बोल तोरे चलते तो ये सब होत है कारण काची हो भैया ना आ बता तोरे चलते हमर मेहरानू बिगड़ गई कैसे हो आ दिन भर बतियावत रहत रे फोन से करे संगे आ हम ना बतिया अया के नाटक कइले बिया हे ही जा हम ना बतियावत रही तू तोरे चलते बिगड़ल बिया नाटक तो नहीं ढेर कइले बस तोरा के तू ना बतियाला का दूसरा कोइले जैसे बतियावत रहा है देखल भाई हमरा के रे बतियावत रुक तो माई बाबू के बोला के ले आवत ही तू जरा भाग जो तोरे चलते हमर मेहरानू बिगड़ल बिया तोरा बाप के घर बा का जैसे भगावत है हां रुक ना तो माई बाबू के बोला के तुरंत भागावत ही तू बहुत बोलत तू बोल भोसड़ो बोल तो ई मार तोरा के नहीं बेरा कि तोर न टंक छूट जाई तोरा का मुंगाए जन देखे रहते तो के मुंह अच्छा तोरा के बेरा रही न दे तोर माई के बाबू का तुरंत बोलावत है देखते रे भाई तूने कसरा जेता खा रहा मैं देखते भाई तोरा का अच्छा भोसड़ो तू बहुत बोलत तड़ू तू बोल ला बोलो तारा के ये मारा तू ना कि तू नतिया के बेटा भोसड़ी दिन भर न बतियावत रहती है दूसरा ले हां ये हमरा पते ना रहे कि भोसड़ी दूसरा से बतियावत या खेलती है ओह नो हां हम ओइनी मोबाइल चेक कइले तब ना पता चलल कि खेलती है ई दूसरा संगे हां एकरा तो न कि एकरा बुझाता का भैया का किसिया तड़ हो खिसियात है हम का हो गेल हो भैया तारा खिसियाई लागत हुए का हो गेल बतावा ना जा ए भैया बतावा हो तारा नहीं के बुझात आय जन करते जतो जना ना तो ठीक करते जतो जना काची करत जा चल भाग जा हमर दिमाग बहुत गरम हो गेल बगे आ मेहरानू के बारे मारत ओरा के घर विदा करतन ई काहे हो भैया काहे मरबा हो भौजी के करबो जतो जना न टंकी आ खेला चला जा हम नहीं के रहते काम पर चल जतिन त बुझात नहीं के तो जना के आ दिन भर बतियावत रहत रह जा आ कहत रह के काहे मारतनी हम ठीक है बेटा तू छोटी गांव में खेला ना कइलो कब अरे देखल बड़ी भोसड़ी नहीं देखले हो हां ओके देखल बे हमर मोबाइल में रिकॉर्डिंग कबो ना खिसिया के का कहत रे बोलो तूने का कइले छोटी को पार देखल बे हमर को मोबाइल में रिकॉर्डिंग लेकिन ने सुन ले कहिया सुन ले हमर मोबाइल में रिकॉर्डिंग कौना लड़की का होई केला कोसा माई बाबू शादी कोला तारे बहुत बतियावत रे बोल ले तू खूब बोल ले ई मारा बेबरा ना के तोर ना हड्डी गुड टूट जाई तुम्हारा खर्च ने का चलावत हां हमर के बाप मारा लगे जा देता रे तो हार बाप लग देता ए भैया चुपचाप बोले भी ना भेजा के मत लगो करो हो भैया शांति से रहो हो शांति से रह हां ई का करती है दिन भर घर में बैठ के ए भौजी जाओ तू घर नतिया के बेटा दिन भर पी के आवता घर में झगड़ा करता रे काम नहीं सुनावता अच्छा भोसड़ो अच्छा चुपचाप रहो भैया जोन भइल तोन भइल अब उ सब बात भुला जा जोन होखे वाला रहे तोन तो हो गइल हो कैसे गई हां उ सब बात भुला जा आज हम भुला जाई आ फिर खेलबा कल खेले लगी तब अरे काल खेली तो काल ओकरा के मारल जी अब इहे ना कइल जी अब जोन भइल तोन भुला जा अब ई भुलाए वाला बातें नहीं के एकरा माई बाबू के बुला के आई जगह एकर बात विचार होई के एकरा के हम ना रखब एकरा के रखई के नहीं के अब दूसर शादी करबा हां दूसर शादी करब एकरा संगे हमरा रखई के नहीं के करे के ठीक बा जोन बुझाए तोन कर हम जातनी काहे ना करब हमर मेहरानू हइसन खेला खेलती जाई तोन कर बताव करबो हम दिन भर एकर बहिन तो हम रहत काम पर आज दिन भर मोबाइल से बतियावत भोसड़ी तो न कि एकरा बुझाता आ भोज कर के खियावे के बाद दिन भर बतियावत रहतिया अच्छा भोसड़ो बतिया ला भोज गरु के त खियावे के नहीं खे आ दिन भर काम करे के नहीं खे आ खाए बना के दिन भर बतियावत रह भोसड़ो बतियाव एबरा तारा के ई मारम न भैंसो गरु हमर खइला बिना मुंगा तड़न देख लो भोसड़ी के खाली कहतिया कि हमरा के मोबाइले चाहिए बड़का मोबाइल लिहन वीडियो कॉलिंग बतियावत तनी भोसड़ो बतियाला नतिया के बेटा मरले बा तब ना रो हम चाट ना पल्ले अभी हमरा सब ले होके का हो गेल हो भौजी
हम जाते जी अपन गाँव पर। का पो काहे हो उहे मरले बानी। के मरले बा उहे सर भतिया ई कौन तो के जनता है कहत तेरा भतिजावत या दीवर कहाँ बा। तहार कौन आदत बा पतिया के 3 दिन पर हम कहाँ बतिले बताई तो गजब स्थिति बा तो के बियाह शादी नया नया भली ना कि बढ़िया परिवार में रहेला तो तुम्हारे के दिन दिन मरले के मोबाइल है हलो हलो कुल वो नेरिए 3 बार कहत रहेला हमारा के लिए पुतरा असही कोई ना न कही तो में कुछ कमी होई ना कहीं बा का जिया एक दिन पहले बतिया हम तो बतिया तेरा उन दिन घर पूरे गांव में हारा के लिए बतियावत या रिकॉर्डिंग सुनावत तो मतलब ऐसा ही वो हमारा खर्चे रहता का जैसे बतिया होता है। ज्यादा भैया परिवार के मैटर में मसई ना कुछ लगे हाँ तो ठीक बा जा तू हम जाता नहीं बड़ी लड़ा सुन के रे मदे कथि के एकरे सर में हम रही तो ई खैला बिना मुंह आती ही और तो को कहता कि दिन में बतियाती सही बात बा बतियावत है ई ना वाला थोड़ी बात बा चलो मुंह हमारा ओसे हमरा क्या मतलब बा बताब तन के हम गरु के का सानी भूसा करे कोई हनी आई तुरंत निकल गए देखो तनी को क बजे आवतिया ई भूसड़ी ना सुधरी बुझा गो करे कहां गई रे खेत पर गई हम तन के निकल का गई है देखो ती के ताला मारल बउए रे खेतवा सने घूम ली कैसन ना के करा ले पूछल है से कोई से ना पूछ के हाँ। चल गई त काहे ना पूछल है घर ही ना रही हम चल गए सानी घुसो करे तो चाहे की गलती हो गई तू रोज गलतियां करते रह कहतिस की गलती हो तू है तू सुधर भी कि ना सुधर भी तो का करी खेतवा में आगे लगवा दी ही ने तू खेत में आगे लगाए कोई रही सर काहे ना कलई के जाती खेत पर अरे चना ना कबार गुड़ कुल चोर गुड़ा सो लील गाय तो हमरा पूछला है कि चना जाती देखे हमने के कतना कल हनी तो डर के बानी तू ना सुधर भी ओके जाटे हमरा के बुझाई ना तू सुधर भी कि ना ना सुधर भी सुधरम ना सुधरम तू ऐसे ही कर भी करबे करम ऐसा ना अब करम आऊ रे दिन में कहां जातिया का करतिया कुछो नहीं के भेलू हमार ए घर में कर तब तू जितना जाओ करत ऐसे ना तू कर ऐसा ही तोरा के ई करवावल कमो ना आए तोरा तू भोगबी समझ लिए दो चाबी दो तू ताला मार के कहां कोई रही तोरा बुझाने के चाबी मांगते हमारे ले और चाबी दो ना भाग में रे यही रात बुझाई ना जो तोरा के रखबो ना करो जो जले जो अपन सामान लेके जाई बिना सामान ले ना जाई मैं जले ही मन बाबा का 1.5 लाख के गहना रखल बिना करा में दो चाबी दो तू सामान लेके तोरा के छुए ना दे बेगुलो ताला कह दी तूरी ताला तूर देबे ताला ना तो तोर गोड़ तूर दे मार के हम तूरी तो तू हमरा मराइबा देखे रात में तूरी है तू ना सुधर भी ना हो ना सोचा तू ढेर बोलत है इसे लागब काले जिगे आ वो मालूम चली के बरियार बा के नहीं के बरियार आव तो तू मोरा संग बचबी हां आ हां जी दल त कार ओसा में खर्च लाती का रुक तोर बाबू के बुलावते रुक ए फोन कइला ही आवते होई अंदर अरे रुक बाबू हाँ? हमारे कुछ कहबे कला तू का हमरा के हो तो तू ओइ जगह ऐसे ही कम करवावत रहिस ना हां तो करत रही एकदम तू रंटी हो गइल बड़ी तू तोरा के अब ना सुधर भी तू वैसे वो त मग बे हाँ? फेरुआ देखल भाई हमरा के रे तब का आ हां रे फेरुआ जो तो सब मुंहे लगावल बेकार बा हमार तू बहुत बोलता रहिस कौन बोल आई चौफिया देबा ना तू जीतला कहत तू जीतला तू ताला मार के कोई है कि ना कोई है हम चाबी नहीं खिले कोनहू गेहूं में लोटा त या कहत इसके चाबिए नहीं खिले ले गेहूं वाला जोर नतिया बड़े तू हमरा के झूठ बोल कसई करवाइबे करलस तू अरे भोसड़ी तेरी गाड़ी दे कम न तो मुंगा दे मारते ए जगह तू गाड़ी कम दे नतिया के बेटा ना तो मन मुंह में तू। आग लगा दे में तोरा के ये मारम ना के जगह तोरा धरनिहार ना मिली हां अभी यार ना यार बतियाई में अभी तो और बतियाबी? अरे आर रे और कौन और बतियाई तोरा के मार के मारते ए जगह तो गोड़ हाथ टूट दे के बेटा तोरा झोटा कबार ले झोटा अबे जाते नहीं किस तो तू टोटा का बात न कर मुड़ी गई तो अब तोरा के खाए पानी सब बंद कर देता ही समझ ले तू बहुत बिगड़ के माटी हो गई भाई से तू जानी केस करे नतिया के बेटा अरे जो भोसड़ी जो तोरा से डर लगता रे जाती नतिया के बेटा टाटा ने रो जो तेरे काम पे रखले बानी जो जो रे काम तो ठीक है करता इसे जो तुझे मार देना तो घर के पवन के बाहर नतिया के बेटा मारा संग बाजवी तो तेरे बॉडी मारो बॉडी बोलती है क्या बॉडी बोलती है जो केस कर भी जो केस कर जो के बेटा जो तू देखा जाता है तू कितना केस करता है रखले मेरे अकाउंट देख ले मोबाइल में देख ले अकाउंट रखले भाई तो तोरा क्यों केस ना लगी
तू जितना बतियावत है ना पूरे अकाउंट रखल है भाई कर बताबो तनके से मार के ताला चल गुला मैं देखत के मोबाइल है फिर व्यवस्था बतावे लागल रुका बुझाता के एकर मम्मी से फोन लगावे के पड़ी हेलो मम्मी जी ठीक बा देख ली ठीक ना करवाओ तनी का हो गइल ई न पूछे कि का हो गइल ई पूछे कि का होता जौन करत है ना तो ठीक ही करत है जल्दी से नहीं आई घरे अपन लड़की से पूछी कि का करती है ठीक काम नहीं के करत तनकी से निकल जाते नहीं हम आए तो दिन भर लगती है मोबाइल से बतियावे जहाँ बुझाता तहाँ हम फोन लगावती तो बिजी बतावता का कहते न खिसियाई कहते खिसिया के ना दिन और पूछी ना अपना लड़की से के कहाँ बतियावतिया कौची लड़की ठीक भी आई दिन भर लड़की और बतियावत रहती है के जन कहाँ कहते नहीं कि ठीक भी ना है जल्दी रहुआ आई अपना लड़की से पूछी कि का कही करती आई हम चल जाती काम पर आ दिन भर बतियावत रहती है कौच कहते ही ना लड़की ठीक बा लड़की रहुआ कहते है कि लड़की ऐसे ना कर ले तो आके रहुए देखी मुँह आखिया से कि का लड़किया करती है राहुल हाँ जल्दी से नहीं आई अपना लड़की से पूछी ना तो हम रखब खब ना हाँ आई काल